एगो लड़का एगो लड़की से कहता, गोरी हरदम चलावत इंटरनेट बाड़ू हो, गोरी हरदम चलावत इंटरनेट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो। केहू कहे ब्यूटीफुल, केहू परफेक्ट हो, केहू कहे डियर डार्लिंग, केहू फेवरेट हो, केहू कहे के करा से एग्रीमेंट बाड़ू हो, केहू कहे के करा से एग्रीमेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो। केहू कहे मेजर, केहू कहे प्रोमिनेंट हो, केहू कहेला गोरी लाग प्रेसिडेंट हो, केहू कहेला बीए का स्टूडेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो। केहू कहे कम हियर, केहू माई डियर, केहू कहे लाव गोरी बैठे के चियर, पूछे ब्रिज मोहन केथू के एजेंट बाड़ू हो, पूछे ब्रिज मोहन केथू के एजेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो, हमके लागतारू बड़ा टैलेंट बाड़ू हो।